अब वीडियो पर क्लिक कइए देले बानी तो वो मेहरबानी खातिर रउआ लोग के प्रणाम करतानी। आ ई वीडियो आइल बानी तो पूरा देख के जाई, मजा ना आइल तो जवन पैसा ना देले बानी वो वापस। चलो भाई अब एकरा के देखी जवन मियां खलीफा सोनी लियोनी के नयका बहिन मार्केट में आइल बाड़ी। अब ये बात तो सुनते एकदम अंदर से भूचाल आ गइल हुई कि देखी तो कैसन बिया। तो कौना बात के इंतजार बा, लगा दे रे। अरे अरे एकदम लड़बके बड़े कारे काहे इस सोनी लियोनी के नौकर के वीडियो लगावत रे। सॉरी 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 भाई लोग, जब से एकर दहेज दे के बियाह भइल बानू तब से एकर दिमाग ना तनी कम काम करता। कहना क्या चाह रहे हैं भैया? ना समझ में आयल। अरे हम समझावता नहीं, रुकी। कहे के ही मतलब बा कि लड़की वाला के ही दहेज दे के बियाह भइल बा। काहे से कि एकर बियाहवे ना होत रहे। चौराहा पर 2-3 गो लड़बक बाड़न सो, जैसे ही एकर अगुआ आवे उ काट दे। तो कैसे कैसे तो ई तूफानिया का बहिन से एकर बियाह भइल बा, तब से ही ना दिमाग एकर तनी कमजोर हो गइल बा। इतना गलत कैसे हो सकता है भाई? अब लगा ओरिजिनल वीडियो लगाओ, देख लेनी लोग, समझ आ गइल कि हम का कहे के चाहत रहनी है। और तेरे लोटा पुत्री ई बताओ कि इहो काहेला पहिनले बाड़े, ओकरो के खोल दे, अपना खोल के बाप के दे ना दे, कम से कम अंडरवियर बनावे में काम आ जाई। तोबा तोबा। एकर बहिन के छोड़ो, ई सब ना भोजपुरी इंडस्ट्री के XXX के इंडस्ट्री बना के छोड़ देले बिया सब। तुम जैसे मादर चौदों को शौकीन हूँ थोड़ा छोकरे का, कोई रंडी कहाँ है? हूँ थोड़ा छोकरे का। अरे थोड़ा का है, पूरा बोल। जब वीडियो में आके जब ये सब कहिए देवेले तो बोचल का बात तो सही है। ऐसे सब साफ साफ समझ में आवता कि या तो जीबी रोड न तो सोना गाछी के रिटर्नर हुआ। इसके बदले मुझे क्या? का रे मियां खलीफा के बहिन, समझ आयल कि ना कि तूफानिया तो हर साड़ी उठा के तूफान मचावल चाहता। अब का करें भाई लोग, ये सब नकली कंडोम पहिनला के नतीजा है। अब बताई लोगिन रउआ लोग के का समझ में आवता कि भोजपुरी इंडस्ट्री के एकदम जवन पोर्न इंडस्ट्री बना के छोड़ देले बड़न सही कुछ सिंगर सब। 50 बार बोल रहे हैं, पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। अब रउआ लोग के का कहे के बाद नीचे जाई कमेंट कह के तनी बता दी तो मिलतानी अगला वीडियो में। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।